भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में बहुत ही खास खबर लेके आए बनी। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह के आज के शो से जुड़ल खास खबर बा। जी हाँ भैया, आप सबको बता दी आज पावर स्टार पवन सिंह के गाजीपुर यानी उत्तर प्रदेश में पवन सिंह के शो बा, जौन के हम बहुत सारा रिपोर्ट बता भी दिल बनी पहले के बना के कि कौना जगह पे। तो जी हाँ भैया, आप सबके बता दी गाजीपुर में जौन की ग्राम करायला पोस्ट सहेड़ी उहमें भैया पवन सिंह के आज एक शो बटे, जौना में पवन सिंह के साथ मनोज तिवारी और बहुत सारा कैबिनेट मंत्री और सांसद भी उपस्थित रहे। आप सबको बता दी पावर स्टार पवन सिंह कुछ देर में वहां पहुंचे वाला बने और स्टेज प्रोग्राम भी दिए। जी हाँ भैया, वहाँ बहुत सारा कुछ बताई हैं, बोली हैं और ओकरा साथ साथ गाना भी गई है, पब्लिक के एंजॉय भी करी है। जी हाँ भैया, लेकिन आप सबके बता दी भारी तादाद में पब्लिक अभी ही पहुंच गई बटे और खास तौर पे बता दी पवन सिंह के आज के इस शो खातिर काफी तादाद में मतलब भारी तादाद में प्रशासन के व्यवस्था कल गई बा, यानी पुलिस कर्मी के भारी तादाद में व्यवस्था कल गई बटे, यानी सुरक्षा के बहुत ही जबरदस्त व्यवस्था कल गई बा। जाना कि हम बतौर आप सबके वीडियो भी देखा, आप सब वीडियो भी देखे, लेकिन अभी फिलहाल आप जान ली कि आज की शो बहुत ही भव्य शो होखे वाला बाटे, बड़ा बड़ा लोग वहां उपस्थित होखे वाला बा, जौना खातिर सुरक्षा भी बहुत ही बड़ा लेवल के होखे चाहिए, जौना के पूरा ध्यान देहल गेल बा। जी हाँ भैया, काफी जबरदस्त व्यवस्था कल गेल बाटे, पुलिस कर्मी लोग के प्रशासन के व्यवस्था काफी जबरदस्त कल गेल बाटे आज के इस शो खातिर। तो जी हाँ भैया, अगर आप सब वीडियो देखल चाहते नहीं तो डिस्प्ले पे चल रहा बा वीडियो, आप सब देखी। जी हाँ भैया, मैं देख सकतनी काफी जबरदस्त संख्या में पब्लिक भी पहुंचल बाटे और प्रशासन भी काफी जबरदस्त संख्या में बाटे। जी हाँ भैया, काफी जबरदस्त सुरक्षा के व्यवस्था कल गई बाटे। जी हर तरफ के तभी भीड़ नहीं देखावल जा पावत वीडियो के माध्यम से, लेकिन जितना देखावल जा रहा बा उतने में आप सब अनुमान लगा सकते हैं कि पब्लिक के काफी ज्यादा भीड़ बा, अभी पब्लिक आ ही रहल बा, अभी आई भी, और प्रशासन के आप सब देख ही रहल बनी कितना ज्यादा व्यवस्था बा। तो जी हाँ भैया, आज के शो बहुत ही खूबसूरत शो होखे वाला बा। उस शो में जितना भी पब्लिक उपस्थित बा लोग काफी ज्यादा एंजॉय करे वाला बा लोग, काहे कि एक साथे पवन सिंह और मनोज तिवारी के एक ही जगह पे वो लोग के देख पाइलो, गावत वो लोग कुछ शब्द कहिलो तो उ सुन पाइलो। जी हाँ भैया, तो बहुत ही बेहतरीन आज के शो होखे वाला बाटे, जहाँ की प्रशासन के बहुत ही ज्यादा व्यवस्था बाटे। अभी तो फिलहाल पवन सिंह कुछ देर के बाद पहुंचे वाला बाटे, ज्यादा से ज्यादा कोशिश करम कि उस शो के हम वीडियो और खबर आप सबके बीच देते रही। तो भैया आप सब बताएं भैया, आप सबके प्रशासन व्यवस्था ई देख के कितना अच्छा लगल, भारी तादाद में एक प्रशासन व्यवस्था के और पवन सिंह के आज शो बाटे, तो का कहल जाए जरूर कमेंट करके बताई। चलते चलते वीडियो के लाइक करिए, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करिए। फिर से आए बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।